परिवार बा हमार सास ससुर काले तारे बिया खाली एगो धरती पर भइल बा बाकी केहू के बिया ना होखे तहारो हो ऐसा बात हमार बात सुनो ना जब ई सुनावल अब जब ई सुनावल चाहत रही अरे बढ़िया गावत और विवेकवा के ताली बजावल देखो लागत है जैसे ओकर दीदी कैसे आदमी के नाम ले ले रे जेकर अपना बहन बेटी के इज्जत के लाज नहीं खियो दूसरा के लाज का समझी। अगर किसी का घर जोड़ नहीं सकते ना तो किसी का घर तोड़ना भी नहीं चाहिए चाहे कोई भी हो। एक पे नहीं बोल रहे सब पे बोल रहे हम एक बेर हमनी में लड़ाई भई ओकरा बाद से आज तक नहीं भई। हां हमनी के लड़ाई भई रहे लेकिन मिल के लड़ाई ना भई कबो ना जैसे दूर दूर पर हां त का गवत गावो और देखिए सेट सॉन्ग के नहीं गावे के भाई हमारे बियाह शादी हो गई तब बियाह शादी गावे वाला को सेट सॉन्ग ना गावे लगा का गइला की जरूरत है। कल्पना दीदी के इतना साल हो गइल बियाह के सेट सॉन्ग गावत रही ना उनकरा से बढ़िया क्यों गावे दीदी कैमरा के सामने सब कुछ ना कहल जाला। अरे यार गीत गावो ना कौन जरूरत है बात करे के कुछ आपनो होखेला बाकी ना लेकिन जब सेट सॉन्ग के बात आइला त हम दुगो गनी हम ऐसे सेट सॉन्ग ना गए हेमा पांडे एगो बात में खुशी भई जब हाथ ना कैमरा लागल बा दीदी त एगो बात कहल चाहत हूं अनुपमा दीदी से कभी कभी मंच पर मुलाकात कभी कभी का आज भई बहुत दिन बाद और बहुत बहुत धन्यवाद मयंक जी के और मामा जी उत्कर्ष जी के जितना उनकरा के तो बबुआ जहां जी बा हमरा के याद रखो इतना तो उनकरा के गरिएले बड़े पिछला एक हफ्ता ना सोती है ना कल जाके इंस्टाग्राम पर फोटो डालब तारा संगे सिंगल फोटो खिंचवाएगा मंच पर। और सुनी इतना कैमरा लागल बा एगो हम बात कहल चाह मंच के माध्यम से कि हम पारंपरिक गीत गाइला बियाह शादी में लोग बुलावेला दुल्हा के चाहे दुल्हन के घर वाला के गाली गीत गावे खातिर ठीक बा पारंपरिक गीत ये होला हमनी के घरे जौन बेटी बहन गावत लोग ये होला लेकिन आज पारंपरिक गीत के नाम खाली देख कुछ कलाकार लोग जौन मंच पर खड़ा होके टोनबाजी करता लोग इशाराबाजी करता लोग चाहे फीमेल होके चाहे मेल सिंगर होके बस हम ये रिक्वेस्ट करब कि प्लीज पारंपरिक गीत के ना ना कोई फीमेल हम ई ना कहब कि लड़की गलत त लड़का सही है लड़का गलत त लड़की सही ना दोनों में कमी बा। अगर हम मंच पे चढ़ते हैं कोई गाली दे रहा है हमको चुपचाप माइक रख के हम नीचे उतर जाएंगे बात खत्म है उससे बहस करने की जरूरत क्या है। लेकिन नहीं नाम नहीं रखना है भैया प्लीज रिक्वेस्ट है मैं ये बस रिक्वेस्ट करूंगी कि हर किसी की बेटी बहन है आज हम लोग मंच पे खड़े हैं आप लोग कोई भजन सिंगर है कोई शादी ब्याह गाए वाला गायिका बा कोई लोकगीत गावता तो एक मतलब ही नहीं कि सब कलाकार खराब बा सब अपना अपना एक नंबर में बा। तो बस ये कहब कि रउआ सबसे जितना यूट्यूबर वाले लागल बलो सब कोई के हेनियो ठीक बा मुकेश भैया का नाम यहाँ के तक कोनो हमारा तरफ से कोनो शिकायत नहीं है देखे एमे ऐसे ने यूट्यूबर बड़े से कि जे ना भी रही मंच पे ना त हमरा भी जनतारा भी फोटो जोड़ के डाल दी है से अब आदमी में का कहिए कि फलानवा तो डाला था तो फलानवा अपन बहनी के गाड़ी दे तू दिएबे कोई बात ना जेकरा डाले के डाली फिर समय है भैया जेकरा डाले के बाद डाली फिर समय है हमनी के मंच ठीक है बा एगो मंच के माध्यम से थोड़े के कुछ कहता तारा में दम हो तो डाली हमरा में दम हो तो हम हटवाई बात हटवाई अब सीधे एक्शन ले आई आ जिनकरा के रोके के बत रोक ले हमरा कोनो बस पारंपरिक गीत के ही हम कहम के रउआ सब पारंपरिक के ना सब कलाकार के इज्जत सम्मान देही जा जवन गायक गावे गइल बनी उ गाई प्यार सम्मान से मंच से नीचे उतरी बात खत्म बा काजी कार मोचता बताओ अनुपमा और हेमा पाने खड़ा बड़ी यही से ना लेकिन रउआ सबसे बार-बार ये रिक्वेस्ट बा कि एकरा के साफ सुथरा रखब जा ना तो अगर खराब रखब जा तो मंच के माध्यम से कहत नहीं ई पहला मंच रहे दीदी के संगे दीदी हमारा संग ठीक दूसर का बार हमनी के मंच पर साथे रहब जा लेकिन खड़ा ना होब जा ठीक बा। और चली देखो ई हमरा के बियाह के गीत सिखा दी हम इनकरा के सेट संग लोग को सिखा दे सिखले के दोनों जने के जरूरत नहीं लेकिन साथ देवे के एगो चीज होला उ साथ आने के लेवल चाहिए शुरू हो गए तो
अच्छा गोलू जी बाबू साहब है ना परेशान तो लेकिन एगो बात कहला सा धीरे से माइक में प्रशांत की जेमा कोनो काम नहीं है ए भैया उजाला जी ध्यान देबे गो गीत के जब साथ देवे के ना रहे जब साथ देवे के ना रहे ता प्यार काहे के कैला तू पल पल तड़पे दिल रोवे अखियां पल पल तड़पे दिल रोवे अखियां जुदाई काहे कैला तू जब साथ देवे ना रहे जब साथ देवे ना रहे प्यार काहे कैला तू पल पल तड़पे दिल आह भरे पल पल तड़पे दिल आह भरे ये जुदाई काहे कैला तू जब साथ देवे के ना रहे और कहे के बा वाले भैया लोग छटपटी देखे एको गाना कभी कभी मुलाकात हो जाला उल्टा सीधा मत अरे लिखिए हम भुला जाइब रे सुन भैया हाँ अरे चाय वाला भैया एगो हिंदर से बड़ा सुंदर गीत बटे यार देखो कि अब का मतलब वही जुदाई के अब का मतलब वही जुदाई के ई गाना तो बहुत सुंदर गइलू लेकिन ई बतावा हाथवा दो हम लड़की हई रे अरे बढ़िया गायब दे रे ई डेरा तरी अच्छा तू लोगन के डरवा बेला तू खुदे डरता रह देखिए डेराई के बात लिखे कैमरा बहुत लागल बा ना चिंता घर कि हम तक के नियो के ना भाईनी वाह कि हम तक के नियो के ना भाईनी हम तोरा से आपन दिल के बात कहता नहीं कि दिल लगा